अरे सुणै है के? खड़ी हो ग्या, चा पी ले, सीळी होण लाग रही। मैं जाऊँ हूँ ड्यूटी पे। हाय, या चा तन्नै बणाई है? के हो गया गुंजन बेबे? जो पूछूं उसका जवाब दे। हाँ, चा तो मन्नै बणाई, पर दिक्कत के है? इसी चाय तो मेरे घर के कुत्ते भी ना पीवें। आए, पागल है के तू? तन्नै चा क्यों फेंकी मेरे ऊपर? जी करा था मेरा, फेंक दी। बोल, तू मेरा कुछ उखाड़ सकै के? जाहिल गवार। तू घणी पढ़ी लिखी है के? तेरे तै ज्यादा पढ़ रही हूँ मैं, बीटेक कर रही हूँ, अर तू गवार बोलै मन्नै, अर तू तो प्लस टू कर रही है, और प्लस टू में भी तेरे तै ज्यादा परसेंटेज है मेरे। परसेंटेज नै नासां में दे ले, लखण तो तन्नै क्याहें का कोनी, ना तो तन्नै बोलणा आता, ना तन्नै चालणा आता, अर ना तन्नै किमे काम करणा आता। आज तो या हरकत कर दी है तन्नै, आग्गै तै कोई इसी हरकत कर दी ना तो मैं भूल जाऊंगी तू मेरी जिठाणी है। ए, तू इब्बे भूल जा, देखी जागी, कर दो दो हाथ। आज ए बेरा पाट जा किसमें कितना दम सै। हाँ, बस लड़ना हो तन्नै तो, इसतै अलावा कुछ आंदा कोनी। खसम सरकारी नौकरी है, उसकी मरोड़ में रहवै है बस। तो तू लाग जा सरकारी नौकरी। आज के टाइम में सरकारी नौकरी लागणा इतना आसान कोनी। लोग गोड्डे घिसा घिसा के मर ले जब भी सरकारी नौकरी ना मिलती। जेठ जी कोई पटवारी ना लाग रे, बस डी ग्रुप में लाग रे हैं, कदे घणी मरोड़ करती हो। मेरे आला डी ग्रुप में तो लाग रहा है, तेरे आला तो वो भी ना लाग रहा, फिरै दिहाड़ी मजदूरी करता। तो के हो गया, कमा के तो खा रहे हाँ, किसे आगे भीख तो ना मांगदे। कमा के तो दुनिया खा रही है, दिहाड़ी मजदूरी करो, घणे राजा ना बण्या करो। ए तू जा ना, जाके अपना काम कर ले। काम कुम तो तू करेगी, आपां तो न्हा के आराम तै टीवी देखांगे। अरे ले पकड़ तेरा कप। एक नंबर की कामचोर है, जितनी खसम की नौकरी की मरोड़ कर रही है, जो उतना काम कर ले तो घर में कलेश ए ना आवै। और जब मेरे हाथ की चा नहीं पसंद है तो खुद बना के पी लिया कर, पर महाराणी नै तो बेड पै चा चाहिए, फिर तो इसी ए मिलेगी। ए बस है, मान लाग रही, ले खा ले, खा ले, खा ले, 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 बस, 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 मारण लाग जाएगी। सुणै के? हाँ। सुणा, इसकै तो म्हैस कै घणे चीचड़ लाग रहे हैं, तोड़ द्यो ना। एक बात बता स्याणी, एक दो हो तो तोड़ भी द्यूं, इकै तो गुच्छे के गुच्छे लटके सैं। फिर दवाई ल्या के ला द्यो, हाथ ना टूटे तो। हाँ, दवाई ए लेणी पड़ेगी। न्यू करै ना, किरसन पै मंगवा ल्यो, सांझ आंदे नै लिया होगा। मैं के फोन राखूं हूँ? अरे जनक भी काम पे जा रहा है, जब उस धोरै फोन करवाऊँ तो। ठीक है, जनक तो सांझ नै आवैगा। न्यू करूँ, मैं बहू पै करवा दूँ फोन। हाँ, बहू के नां तै करवा दे फोन। सांझ नै लिया होगा तो तड़के फिर मैं ला दूंगा। ठीक सै, फिर 2 दिन नुहाण की टाल कर देंगे इन्हें। अरे ओ पागल है, 2 दिन ना होया करें, 2 घंटे पाछे नुहाणी पड़ेगी ना, देही हो पड़ जाएगी। ठीक सै, जै दिन ना नुहाणी, जै दिन ना नुहाइए, मैं बहू पै फोन करवा द्यूं सूं। थम भी मेरी बात पे बात कभी ना मानो ही कोनी। अरे जब तू बात तो इसी करे सै, बता, 2 दिन ना नुहाणी, अरे 2 दिन में तो सारी हो पड़ जाएगी, इतने के चीचड़ ना जा जितने की भैंस बीमार हो जाएगी। मन्नै ना बेरा स्याणा, इस म्हैस के चीचड़ खत्म होणे चाहिए, मेरे पै दूध ना काढ़्या जा। हो जाएंगे खत्म। जा सूं, कहूँ सूं उसनै, बहू। हाँ, करवा दे। आड़ै मैं डमाल ल्यूँ हूँ इन्नै। बस। मधु। हाँ माँ। गुंजन कड़ै है? आड़ै पड़ी होगी, और कित जा थी वा? ए न्यू उखड़ी उखड़ी क्यूकर बोलै है? आज फेर सींग फंसा लिए के तमनै? हाँ माँ, उसनै मेरे ऊपर चा फेंक दी। क्यों? चा क्यों फेंक दी? कोनी अच्छी लागी उसनै चा, फेंक दी ज्यां तै। फिर यो कौन सा तरीका होया? मुँह तै भी तो कह सकै थी। माँ, या बात तो आप ए पूछो उसनै, मन्नै तो जमा भी देख कर राजी कोनी वा। बेटी, एक दो साल और काट ल्यो सीर में, फिर तो थमनै न्यारे न्यारे रहणा है। सदा कौन सीर में रह है? माँ, न्यारे होवांगे जब की जब देखी जागी। या तो इब्बे सांस ना लेण दे री, गला घोटण नै हो री हमारा। कोई बात ना बेटी, तू फिर भी समझदार सै। अरे एक चुप सोयां नै हरावै, तू जाणै उसके दिमाग नै, उसकै जो जी में आवै वो करेगी वा। माँ, ना तो ढंग सर घर का काम करदी, फिर मेरे काम में कमी काढ़ी जा है। ए बेटी, छोड़ उसकी बात नै, घणी दिल पर ना लिया कर। अर इब तो मैं भी उसनै किमे ना कहूँ, मन्नै फोन करवाणा उस धोरै। किस धोरै फोन करवाणा है माँ? एक किरसन धोरै कर देगी, और म्हैस कै चीचड़ लाग रहे देश तै घणे, दवाई लिया होगा आंदे होया। वो जनक काम पर जा रहा है, आ रहा था क्या होगा, के बेरा कोड़ बाजार में जाया जा के ना जाया जा। ठीक है माँ, भीतर है कमरे में। ठीक सै, देखूं देवी मुंड में सै अक ना। बेटी गुंजन। हाँ माँ। एक बार कृष्ण धोरै फोन कर लाडो। के होया? हे होया तो किमे कोनी, हो भैंस के चीचड़ लाग रहे हैं, आंदो है दवाई लिया होगा। ठीक सै माँ, बैठ जाओ। हेलो। सुनो जी, आज घर आते टाइम ना चीचड़ा की दवाई ले आइयो, माँ मंगवावै है। ठीक सै, ले आऊंगा। ठीक सै, ले आइयो। कह दी माँ, ले आऊंगी। याद करके ले आओगा ना? हाँ माँ, कह दी, आपके सामने तो कही है। ठीक सै तो बेटी, न्यू कर, रोटियां का टाइम हो रहा, रोटी बना ले। माँ, मैं तो सब्जी बना लूंगी, रोटी हैगी, उससे कह दे, वा बना लेगी। ठीक सै बेटी, आ जा, सब्जी तो बना ले फिर। हाँ, रोटी बना ले। सैनी, आ गए आप? हाँ। पानी लाऊं? ना। मेरी बात सुनो आप। हाँ, बोल। आज मेरी थारी भाभी गैल लड़ाई होगी। थारे भी रोज की रोज सींग फंसे फंसाए रहे हैं, आज के हो गया इसा? उसने तड़के ही तड़क अपनी जूठी चा मेरे ऊपर फेंक दी। क्यों, या के बात हुई? चा फेंकण का कौन सा मतलब है उसका? सरकारी नौकरी की मरोड़ करवा रही इस पे सारे काम। यो तो शुक्र सै जेठ जी कोई बड़ी पोस्ट पर ना है, ना तो या जिंदे जी दफना दे आपां नै। कोई ना, मैं इब्बे बात करूँ जाके भाभी तै, न्यू तो या तेरा जीना हराम कर देगी। ना ना, उसकी गेल खेड़ मारण की कोई जरूरत ना है। मेरे धोरै एक इसा आइडिया है, जिसतै ना तो आपां नै किसी की सुननी पड़ेगी और ना आपां नै किसी तै कुछ कहना पड़ेगा। बता, के आइडिया है? मैं न्यू चाहूँ, मैं आगे पढ़ाई करूँ और सरकारी नौकरी लागूँ। इब तो मेरी उम्र भी पड़ी है सरकारी नौकरी खातर, और मेरा पढ़ाई में इंटरेस्ट भी है। वो तो घर का ब्योंत ना था, ज्यां तै मैं आगे पढ़ाई ना कर पाई और ना नौकरी लाग पाई। आइडिया तेरा ठीक सै, पर तेरी तैयारी खातर मेरे धोरै पीसे तो कोनी। माँ बाबू की मदद मिल जाएगी तो हो जाएगा काम। पर तन्नै ब्याह पाछै पढ़ाण खातर राजी कौन सै? तू राजी है ना? हाँ, मैं तो राजी हूँ, पर माँ बाबू, भाई भाभी, उननै कौन मनावैगा? हाँ, बेरा मन्नै, जेठ जी अर गुंजन क्यों मानेंगे? क्यों, जब पढ़ लिख के सरकारी नौकरी लागी तो उनकी के वैल्यू रह जाएगी? बस तू क्यूकरे भी माँ बाबू नै मना ले। ठीक सै, करूँगा मैं कोशिश। ले, वो आ गया कृष्ण। कृष्ण ने? हाँ बाबू। बेटा, वो चीचड़ा की दवाई ले आया? हाँ, ले आया बाबू, ल्यो। ले आ भाई। ठीक सै बेटा, जा भीतर कर ले आराम, चा पानी पी ले। चा ना पीऊँ माँ, चा तो मैं प्रदीप धोरै पी के आ गया, वो मिल गया था मन्नै राह में। ठीक सै। या दवाई काल सांझ नै लगा के छोड़ दिए भैंस के, तड़कै तै सारे चीचड़ मर जाएंगे। ऐसा है, मैं अपने आप लगा दूंगा। किस टाइम पर लानी है वो मन्नै देखना है। तन्नै काल सांझ ताईं चीचड़ नहीं पाऊंगी भैंस के। ठीक सै, मन्नै आम खाणे के पेड़ गिणने, मन्नै तो उस भैंस का देख के ना न्यू उल्टी पड़ना हो जै सै। अरे मेरा भी जी दुखी हो जाए उन्हें देख देख के, कुछ के कुछ नहीं। ठीक सै, हो जाएंगे खत्म। एक काम करे, चा नै जी कर रहा करड़ा, जा बनवा दे बहू धोरै एक कप, छोरा तो नाट न्यू ऐसी तैसी क्यां खातर कहवै है, चाय बनवानी सै। अरे हंस तैसी क्यों रुक्के मारूं? डिटोरा तो कहा कर, दो बहू आ रही सै, कोई सी तो बना के देगी। मेरा डटोरा तेरे तक सीमित सै। अरे बेटियां पर कदे बाप का डटोरा हो सके, मेरे तो बालक जैसी। शुक्र सै न्यू बेरा है ना मैं जीऊं, बना के ल्या दूं चाय भी। जा ल्या, आखिर फिर तो एप्लीकेशन लिख के देनी पड़ेगी। मन्नै तो किते एप्लीकेशन लिखवानी ना। आ गए जी आप? हाँ, आ गया। चाय बना ल्याऊं? ना ना, इब तो सीधा रोटी ही खाऊंगा। तन्नै एक बात बताऊं? हाँ, बता, के बताओगी? आज मधु की और मेरी बड़ी हाली लड़ाई होगी। इसमें के न्यारी बात सै, किमे नया बता। नया बताण नै के मैं हरियाणा फिल्म चैनल सूं, जो नई नई कहानी लेकर आए जाऊंगी? फिर लठ तो थारा पहलड़े दिन तै बाजै है, या तो रोज की कहानी है। मैं तो इसनै न्यूए दाब कर राखूंगी, ना तो सर पे बैठ जाएगी। इसी तो ना लागती जणा काली बहू। तन्नै बेरा, जे इसका बस चाले ना, तो आपां दोनों नै आंगलियां पै नचा के राखे। अरे मन्नै के बिगाड़्या है उसका, तन्नै नचावे या बात तो समझ में भी आवे है। हाँ, हाँ, तू तो मेरी रेल बनवा के राजी है, मैं तो तेरी सरकारी नौकरी करके इसके ऊपर रोब जमाऊं हूँ, और तू है के। ठीक सै, छोड़ इन बातां नै, जाके एक पाणी गिलास ल्या दे, तिस और लाग गई मन्नै। ल्याऊं हूँ, जी तो करै है जलती चा तेरी हाड़ कै मोज दूं। तेरी माती। तेरा तो बेरा ना के जी करे है। माँ, बाबू, मन्नै थारे तै एक बात करणी थी। बोल बेटा, के बात करणी है? वो मधु का आगे पढ़ण का जी करे है, मन्नै तो उसकी या बात अच्छी लाग्गी। बेटा, किसी बात करे सै तू? अरे ब्याह पाछे बहू नै कौन पढ़ाया करे? बाबू, अपणे गाम ती लगा ले, कम तै कम 10 जणी पढ़े हैं। भाई, हमने तो कोई देखी ना। ठीक कहो है जनक, पढ़े तो है, बस सतबीर के छोरा की बहू पढ़ण लाग रही, और अपणा तो 10 घर परै है, दूर क्यों जावे? हाँ बाबू, मधु पढ़ण में बहुत होशियार है। उनके घर का ब्योंत ना था, जब आगे ना पढ़ाई इस करके। अर तू उसनै इब आगे पढ़ाणा चाहवे है? हाँ बाबू। बेटा, यो गाम राम के कहेगा? गाम राम कौन सा हमनै खाण नै दाणे दे के जावे है? Our new बता, गाम की सुण के किसे का भला होया है के? बाबू, वो तो कुछ होणा नहीं। अर के बेरा, मधु पढ़ लिख के जब नौकरी लाग गई तो सुथरे दिन आ जाएंगे। और के, जमीन अपणे सै नी, एक किल्टा सै, उसमें खाण जोगे दाणे हों सैं बस। ये जनक का भी दिहाड़ी मजदूरी तै पैंडा छुट जाएगा। जब बहू नै सुथरी नौकरी मिलगी तो यो भी अपणा खुद का कोई काम धंधा देख लेगा। हाँ बाबू, या ही सोच के मेरे मन में आई, मधु नै और आगे पढ़ा लूँ, सरकारी नौकरी की तैयारी कर लेगी। अर वो भी घर का काम करया पाछे उधर घणा ही टाइम बचा है, तो उस टाइम में पढ़ लेगी, अपणी तैयारी करी जागी। देख लो भाई, जब थारी माँ बेटियां की या ही सलाह सै, तो पढ़ा लो। पर भाई न्यू करिए, अपणे भाई तै, किरसन तै अर बोड़िया तै बात जरूर कर लियो एक बे। बाबू, वे क्यूकर हो जाएंगे मधु नै पढ़ाण खातर राजी? वे तो सदा तै न्यू चाहवै हैं कि ये म्हारे नीचे रहवें, अर जब मधु नौकरी लाग गई तो उनके बराबर नहीं हो जाएंगे हम। ठीक कहो भाई जनक, तू न्यू कर, उन्नै बिना बताए कर दे यो काम। माँ, इसमें पीसे भी लागेंगे, अर मेरे धोरै इतने पीसे भी कोनी। अरे फिर के बात होगी बेटा, किमे हम सहारा लावांगे बूढ़ा बूढ़ी, अर फिर तू कमाण लाग रह्या, कर लिए जो तेरे पे बणे। बाकी किरसन तै कोई उम्मीद ना राखिए बेटा। ठीक सै माँ। ठीक सै, करवा तैयारी। के बेरा, इसका मुंह की कहणी हो जा, नौकरी मिल जा, सारे काम साळे हो जाएंगे। ठीक सै स्याणी, करांगे जितना अपणे तै बणेगा। अर दुनिया का के सै, दुनिया का तो मुंह आगे मैदान सै। अच्छी हो तो भी न्याऊ कहंदे देर ना लाया करे। कोई बात ना, जब थारी दोनों की सलाह हो ही गई, तो मैं थारी गेल्या ही सूं, करवाओ तैयारी। बढ़िया काम हो जाएगा, उसका के सै, वा तो डिठोरा तरफ है। ये दोनों जने काम भी करे, और फिर इनकी कोई बूझ भी कोई नहीं, बूझ हो जाएगी। स्याणी। माँ बाबू मान गए तेरी पढ़ाई खातर। सच्ची? हाँ, अरे तेरा जो जी करे ना वो पढ़, अर पीसा की चिंता करने की तन्नै कोई जरूरत ना है। ठीक सै तो न्यू करो, एक बै आपका फोन दो, सिलेबस में न्यू देख ल्यूं के के है। अच्छा, तन्नै फोन की भी जरूरत पड़ेगी के? हाँ, न्यू है, फोन तै घरां बैठे सब बेरा लाग जाएगा, बाहर दुकानां के धक्के खाण की जरूरत ना पड़ेगी। फिर न्यू कर, मेरा आला फोन ले ले, मैं कोई छोटा फोन ले ल्यूँ बात करण खातर। अर मन्नै कौन सा नेट चलाण की जरूरत सै? ठीक है, न्यू ही कर ल्यूँ, क्यों फालतू में खर्चा करणा। ठीक सै, इब इस फोन नै तू राख, किमे देखणा हो देख लिए, दिहाड़ी पे जाऊंगा जब मैं लिया जाऊंगा। ठीक है, इतना तो मैं देख लूँगी, बहुत टाइम पड़ा है। अच्छा, इतना मैं कर ल्यूँ काम, और किमे जरूरत पड़े ना सामान की, तो मन्नै बता दिए के लेणा हो, मैं ल्या दूंगा। ठीक है। माँ। हाँ बेटी। मधु कित सै? इब लग उसने झाड़ू भी ना काढ़ी है। उसकी आज तबीयत खराब सै, अर वा गोली लेके ना, अर आराम करण खातर लेटी ही थोड़ी देर। घणी खराब है के तबीयत? ये बुखार सी चढ़ रही है, दवाई ली है, हो जाएगी थोड़ी बहुत बार में ठीक। ठीक सै माँ। स्याणी। के सोच्या फिर तन्नै, किसकी तैयारी करेगी? स्याणा, मैं यूपीएससी की तैयारी करूंगी। यूपीएससी? या के होवै है? सरकारी नौकरी तो मिल जाएगी इसमें। यूपीएससी का टेस्ट क्लियर करने के बाद बहुत बड़ी पोस्ट मिल्या करै। डीएम सुण्या है के आपने? डीएम? यो के होवै है? मन्नै ना बेरा। डीएम का मतलब वो है डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट। इसमें इस ढाल की और भी बड़ी पोस्ट होया करै। इतनी बड़ी को क्यों हाथ लगावै है तू? कोई छोटी मोटी पढ़ाई कर ले, कोई नौकरी मिल जा और अपणा गुजारा चाल जा बस। स्याणा, मैं खुद का इम्तिहान लेणा चाहूँ हूँ, मैं देखणा चाहूँ हूँ मैं के कर सकूँ हूँ। पर इसमें तो खर्चा ही बहुत आवैगा। हाँ, खर्चा तो बहुत सै, पर मैं ऑनलाइन कोचिंग ले लूँगी जो सस्ती रहगी, अर किताब ले आऊँगी, खुद तै तैयारी कर लूँगी। ठीक सै, बस यो ध्यान राखिए, खर्चा अपणे ब्योंत के हिसाब तै होणा चाहिए। ठीक है जी। Our new करूँ हूँ, माँ बाबू धोरै पीसे ले आऊँ हूँ, इब तो सैं उन धोरै, ना बाद में इन्होंने खर्च कर देंगे। ठीक है, ले आओ। बाबू। हाँ भाई। थारे धोरै किमे पीसे हैं के? हाँ, कितने एक चाहिए भाई? बाबू, थारे धोरै जितने हैं, थम दोनों अपणे खर्चे के राख के सारे दे द्यो मन्नै। मधु बड़ी पढ़ाई करेगी। अरे इसी के वा पटवारी लागेगी? माँ, पटवारी तै बड़ी पढ़ाई सै, ज्यादा खर्चा होगा। देखिए बेटा, कदे बड्डी नौकरी के चक्कर में कोई छोटी मोटी भी ना थ्यावै। हाँ बेटा, सही कहे तेरी माँ। माँ, बाबू, मन्नै उस पर विश्वास है, वा जरूर कुछ ना कुछ कर लेगी। ठीक सै बेटा, मेरे धोरै धरे हैं, मैं तो ल्या ही दूंगी लुको छुपो के, ना बड़णी बहू देख लेगी तो खेड्डा कर देगी। ठीक सै माँ, जा लिया। ले बेटा जनक, हम तो अपणी पेंशन तेरे तै ही दे देंगे सारी। हाँ बाबू, पढ़ाई में पूरा खर्चा लागेगा, अर मैं भी दिन रात मेहनत करके यो सारा खर्चा पुगाऊंगा। ले भाई, मेरे धोरै तो यही थे। हाँ माँ, किताबां जोगे तो हो ही गए, अर मेरे हिसाब तै इनमें फार्म भी भरया जागा। ठीक सै बेटा, इन्नै संभाल के धर लिए। अर देख, या बात कृष्ण अर बहू के कानां ताईं नहीं जाणी चाहिए, ना तो हमनै रोटी पाणी के भी लाले हो जांगे। बाबू, क्यों घणी चिंता कर रह्या है? रोटी पाणी देण नै मैं रह्या, अर एक ना एक दिन तो बेरा लागणा ही है। ठीक सै बेटा, ये बहू नै पूछ पाछ के अर अपणी आगे की तैयारी करो, के करणा है। मन्नै तो गुंजन तै न्यू कही सै कि मधु बीमार सै, इब तो उसनै काल दवाई दिवाण के बहाने ले जाइए, उसके फार्म भी भरवाइए। ठीक सै माँ। स्याणी, यो हम ठीक कर रहे सां? स्याणा, ठीक का तो बेरा नहीं, पर हम कुछ गलत भी ना कर रहे। स्याणी, ले, इसमें किमे सब्जी है, फल फ्रूट सैं। आज तो मैं थक गई स्याणा। क्यों, आज के तन्नै पहाड़ तोड़ दिया? आज तो मधु सवेरे की बेड पर पड़ी है अर सारा काम मन्नै अकेली नै करया है। ओहो, तो आज तो तेरी कल्ली की शामत आगी। हाँ स्याणा, वो कह्या नहीं करै कि रजिया फंसगी कुंडा में, आज तो वो ए काम हो गया मेरी गेल्यां। ठीक सै, ये फल फ्रूट ले आया हूँ, ये खा ले। हाँ ठीक हो, इब नू के गात तुड़वाया जागा, किमे ना किमे गात में तो घालणा ही पड़ेगा। जनक। हाँ भाभी। घर आया आज? दिहाड़ी मजदूरी पर नहीं गया? ना भाभी, आज ना जाऊँ, वो मधु नै शहर लेके जाऊंगा, दवाई दुवा के ल्याणी उसती। के बात है, किमे घणी बीमार होगी के? हाँ बेटी, मैं ना चाहूँ कि वा लाम्बी बीमार चालै। कई बार देख लिया, गाँव आले डॉक्टरां की दवाई लागै कोनी, ज्यां करके ना शहर भेजूँ सूं। तो माँ नू तो देख, शहर में खर्चा कितना लाग जाएगा, इतना रपिये कित तै ल्याओगे? के करां बेटी, इब न्यू बता, रुपयां कानी देखां कि मधु कानी? अब फिर एक बात और, वा जितनी बीमार रहोगी, उतनी तन्नै दिक्कत होगी। हाँ माँ, या बात तो तू ठीक कह सै। अगर मधु ठीक हो, तो हम दोनों जणी मिलजुल के काम कर ल्यां। चलो जी, होया थोड़ा बहुत आराम। अब तगाजे तै चालो, कदे रास्ते में तबीयत खराब ना हो जाए। वा एक खुराक बच रही थी, वा तो ले ली थी ना? हाँ, ले ली। ठीक सै, तो चाल फिर, जा हम। ठीक सै बेटा, तगाजे तै जाओ। अच्छा। ध्यान तै जाइयो। माँ, वो थैली में के लेके जाए? ये रिपोर्ट सै पुराणी, जो पहले टेस्ट करवाए थे इसके। ओह माँ, फिर पुराणी रिपोर्ट के काम सै? मन्नै के बेरा बेटी। चल, वे गए दवाई लेने, आपां दोनों सासू बहू मिल के अपणा घर का काम निपटा ल्यां। ताऊ राम राम। राम राम बेटा योगी, राम राम। और ठीक सै तू? हाँ ताऊ, मैं तो जमा ठीक सूं। तू नू बता, घर में सब राजी खुशी? हाँ बेटा, सब राजी खुशी, दया है प्रभु की। ताऊ, इब कभी गेहूं की फसल अपणे ही गेरणी है, कदे किसे और की बकाई में आ जा ना। हम तो हर एक फसल तेरे ही गेरां हां, औरां के बारे में तो हमने सोची भी कोन्या कदे। न्यू है ताऊ, गांव में और नए नए आढ़ती उठे हैं, वे जरूर मेरे ग्राहक तोड़न की कोशिश करेंगे। हाँ बेटा, अपनी दुकानदारी चलाण खातिर वे कुछ न कुछ तो करेंगे। इस्से करके कहूँ ताऊ, फसल अपणे आणी चाहिए। तू बेटा कती चिंता मत करे, फसल तेरे ही आवेगी। अर एक बार मैं जनक ते भी कह दूंगा, कदे वो किसे और ते बात ना कर ले। ठीक सै ताऊ, बस इतनी ही कर दिए। बेटा चिंता मत करे तू। राम राम। राम राम। ये तो कम रह गए, और नए सैंडल तो कम से कम 1000 रुपये में आवेंगे। नू करूँ, माँ ते ले लूँ कुछ रुपये। माए। हाँ, हाँ। 400 के रुपये दियो। मेरे धोरै कोनी पीसे। क्यों माँ, तेरी पेंशन कित गई? जनक नी ले गया मधु की दवाई खातर। मेरे धोरै थे ना, बस सारे दे दिए मन्ने तो। सारे क्यों दे दिए माँ? हम क्यों नहीं लागते तेरे? एक वो ही बेटा है तेरा। बेटी, इसी बात क्यों करे है? मन्ने तो थम सारे एक से, मैं क्यों भेदभाव करूँ थी? वा मधु बीमार थी, ज्यां करके दे दिए। इसा बुढ़िया, मेरा घणा छो तो ठा मत ना, जै मेरा माथा ठणक गया ना तो रोटियां नै तरसेगी। बेटी, मन्ने इतना बड़ा तो जुल्म भी ना करया अक रोटी भी ना देगी। मेरी बात सुन ले बुढ़िया, आगले महीने तै तम दोनों लोग लुगाई ना पेंशन मेरे हाथ में दिया करोगे ना, रोटी रोटी नी, थारी सांस भी बंद कर दूंगी। हे बेटी, इसा जुल्म ना करिए, हम तो आगे तै बूढ़ा बूढ़ी सारी पिलसण तेरे हाथ में दे देंगे। हाँ, बिना कहे यो काम हो जाना चाहिए। बाबू। हाँ भाई। इब का खेती तो बढ़िया हुई थी, पर यार राम ने इब टेम पा के या बारिश करके खराब और कर दी। के कर सकां हां भाई, दो चार दिन हवा लिकड़ जाएगी, फिर इन्हें भेळा करके कढ़वा लिए। न्यू ही करना पड़ेगा बाबू इब तो। अर हाँ, वो योगी मिल लिया था भाई, फसल ना अपने गेरण की कह था वो। फिर बाबू, आपां तो उसे के बेचां सारी फसल तो। भाई, उसके न्यू डर हो रहा है, अक जो ये नए नए आढ़ती उठ रहे हैं ना, कदे वे मेरे ग्राहक ना तोड़ दें। ना बाबू, आपां तो योगी तै बेचांगे, आपां क्यों जावां औरां धोरै? इसा है बेटा, बहू की पढ़ाई खातिर योगी धोरै कर्जा भी मिल सके है, औरां का भरोसा ना है। ठीक सै बाबू, जै योगी मिले तो थम बता दियो उसने, सारा अनाज दाणा तेरे गेरांगे, और किसे के ना गेरां हम। ठीक सै बेटा, कह दूंगा उसतै मैं। वो पाणी पुणी प्याणा है डांगरां? हाँ, दिखा ले भाई, टाइम भी हो रहा है, दिखा ले पाणी तो। ठीक। देख ले तेरे माँ बाबू के काम, इबकै सारी पेंशन जनक तै दे दी। इस महीने की पेंशन में तै म्हारे तै एक भी रुपया कोनी दिया। अच्छा, फिर तन्ने पूछ्या नहीं अक इसा के कारण होया? वो कुछ तो रुपये मधु का दवाइयां में लाग गए, अर बाकी रुपये बेरा ना कित गोल गप कर गए। दवाइयां पर तो इतने रुपये कोना लागे कि दोनों की पेंशन लाग जा। इसका मतलब माँ बाबू अपणे तै कुछ ना कुछ लको रहे हैं। मन्ने भी न्यूए लागे है, ये कदे मधु खातर टूम ठेकरी तो नहीं गड़वाते हों। इस बात की तो सुनार ए बता सके है। तो फिर सुनार धोरै बेरा कर, क्यूकर ना क्यूकर पूछ। मैं आप बूझ ल्यूंगा अर वो बता भी देगा। क्यूकर पूछेगा? अरे मेरे धोरै अपणा तरीका सै, मैं आप बूझ ल्यूंगा, तू चिंता ना करे। चल ठीक सै, तो पूछ लिए जरूर, अर बताइए मन्ने के रहा। ठीक सै। इब तो 6 बजे हैं और तिस लाग रही है घणी भुंडी। न्यू करूँ, पाणी पी के दोबारा सो जाऊँ। या महारानी सुबह सुबह के गीता सी पढ़ण लाग रही है। ये तो किताब भी किमे और ढाल की सै। आए, सवेरे सवेरे के पढ़ण लाग रही है तू? कुछ ना, मैं तो बस न्यूए। ना, देख ली मैंने इतनी मोटी मोटी किताब। क्यां की है ये? ये तो यूपीएससी की किताब है, ये क्यों पढ़ा है तू? वो तो मन्ने पढ़न का शौक है, तो कुछ भी मिल जाए तो मैं पढ़ ल्यूँ हूँ। तू मन्ने बावली त्रेड़ मान गई के? साची साची बता दे, के माजरा है? के हो गया भाभी? तड़के तड़के क्यों रोला मचा रही है? तुम दोनों लोग लुगाई के खिचड़ी पकाण लाग रहे हो, बताओगे किमे? खिचड़ी के पकावा था भाभी? इसका जी करा था आगे पढ़ने का, तो अपने जी की करण लाग रही है। ये यूपीएससी की किताब है, कोई मजाक कोनी। ये इसके धोरे के करे हैं? या सरकारी नौकरी की तैयारी करे है, इब आगी बात समझ में? मधु, तेरी आधी उम्र जाए पाछे स्टूडेंट जाग्या के तेरा। माणस ने अपनी औकात के हिसाब से सरकारी नौकरी की तैयारी करनी चाहिए। इसका एक पेपर भी पाड़ देगी के तू? कोशिश तो कर ही सकूं हूँ। अच्छा, मेरे तो आज समझ में आई कि बूढ़ा बुढ़िया की पेंशन जावे कित से। और मेरा इतना डर है तुमने कि बात भी नहीं बेरा पाटण दी। घर के बड्डे हम हाँ, हम घर संभाल रहे हाँ, और हमने बात का नहीं बेरा। भाभी, थम राजी तो कोन्या म्हारी तरक्की देख के ना, थमने एक एक बात बता दे, हम दो को लुकावां ना। क्या हो गया रे जनक? सवेरे सवेरे क्या रोला मचा रखा है? आ जा बुढ़िया, तू भी इन्हीं गेला मिल रही है ना? हे बहू, इसी बात क्यों करे? मन्ने क्या कर दिया? मन्ने तो आज बेरा पाट्या है कि यो सारा बिघन का बीज थारा बोया होड़ सै। तम सारी पेंशन मधु के ऊपर खर्चो थे, अर ये इतनी मोटी मोटी किताब लेकर आ रही है। मेरे तो लुकमा मधु ने पढ़ा रहे हो ना तम, के सोचो थे कि मन्ने बेरा कोनी पाटेगा? तो गुंजन, इसमें तन्ने के दिक्कत सै? मेरा जी करा पढ़न का तो मैं पढ़ूं हूँ, इसमें तेरा के जा है? तो ये सारा खर्चा कौन ठाओगा? तेरा बाप ठाओगा? मेरे बाबू तक नहीं जाओगी, समझ गई? नहीं, अच्छा नहीं होगा तेरे खातर। भाभी, तेरी ओड़ तै चाहे कितना ही खर्चा लागो, मैं तेरे धोरे एक अठन्नी भी ना मांगूंगा, और मैं अपनी कमाई तै आप पढ़ा ल्यूंगा मधु ने। ओहो, तो फिर तेरे धोरे कौन सी मील चाले है? के कमाई तेरे धोरे? दिहाड़ी मजदूरी तो करे है। ए गुंजन, यो चाहे खुद ने बेचो, तन्ने क्या दिक्कत सै? मधु इसकी घरआली सै, और इसने पढ़ाना इसकी जिम्मेदारी सै। या टेंशन इसकी सै, यो किमे करो, तेरी नहीं। आज पाछे इस घर में मैं एक एक रुपये का हिसाब लूंगी सब तै। ले लिए, के हिसाब लेगी तू? जब तेरे तै कह दी, तेरे पे 1 रुपया ना मांगा हम। हाँ, मैं भी देख लूंगी, म्हारे बिना क्यूकर आईएएस बन देगी तू। चपड़ासी लगण का तो ब्योंत कोनी, देखे सपने आईएएस बनण के। बेटा, या पक्की माणस खाणी सै, किमे ना किमे तीन पांच करे बिना मानना ही कोई नहीं। माँ, इब तो वा स्वाभिमान पै आगी। मधु नै आईएएस बनाने में मैं कोई कसर ना छोड़ूं। मन्ने किसे और तै आईएएस ऑफिसर बनकर ना दिखाना। ये बात मेरे आत्मसम्मान पै आगी। गुंजन ने इसी इसी बात कह के मेरी आत्मा ती ठेस पहुंचाई है। अर हम गरीब हाँ तो के होया, हम भी मेहनत करके कामयाब हो सका हाँ। बेटी, तू चिंता ना करे, तू अपनी मेहनत कर, म्हारा आशीर्वाद और हम तेरे गेल हाँ। सुना है? सुना है के? अरे, के हो गया? सोण दे ना। तू आड़े सुत्ता रहिए, तन्नू बेरा है अपनी पीठ पीछे इस घर में के चाल रहा है? के चाल रहा है? वा मधु आईएएस की तैयारी करे है, वा अपणे तै बड़ी बनने की सोच रही है। वा इब लग पढ़े है, मन्ने इस बात का बेरा ए ना था। मन्ने तो आज बेरा पाट्या है, यो सब खेल ना अपने तै लुकमा खेल रहे हैं ये। अच्छा, घर में कमावां तो हम अर खोवें ये। यो खेल तो कोन्या चालण द्यूं। बाबू नै आ जाण दे, फेर करूंगा हंगामा। आज सारी बात का तोड़ ए करणा है। सपने देखां बड़े बड़े ये अर भुगतां हम। कोई ना, तू चिंता ना करे, 1 घंटे में सारा तोड़ हो जाएगा। मुंह धो ले खड़े होकने। चल तो इबे। दिमाग खराब कर दिया सवेरे सवेरे सारयां ने मिलकर ने। बाबू, न्यू एक हांडी में दो पेट कोन्या होण द्यूं इस घर में। कमावां तो हम इस घर में, खर्चा ठावां हम, अर थम म्हारे तै लुकमा सारी पिलसण जनक घर ताईं दे द्यो हो। थमने न्यू बेरा सै अक ये दोनों मिलकर कितना खर्चा करण लाग रहे हैं, या बात भी म्हारे तै छुपा रहे हो। क्यों बाबू, क्यों? बेटा कृष्ण, या बहू आगे और पढ़ना चाहवे सै, इसमें तो कोई बुरी बात ना सै। अर फिर गाम की और बहू भी तो पढ़े सै, या तो बेचारी घर ते बाहर भी ना जाती। बाबू, तम हमने गाम में मुंह दिखाण जोगा छोड़ोगे कि ना छोड़ो? पढ़ना था तो इसे अपना घर ना पढ़ के आवे या, आड़े नई नवेली दुल्हन बन के देखे के? अर रही बात, लोग मुंह बचाए के मना कहते हो, पर पाछे ते सौ तरिया की बात बनावे हैं। लोगां का के मुंह पकड़या गया किसे पै आज तक? लोगां का तो काम है टांग खींचना, किसे की तरक्की देख के कदे राजी होए सै? ओ भाई, मेरी बात सुन, सपने माणस ना अपनी औकात के अनुसार देखने चाहिए। जै हम ना होवां ना इस घर में, तो दो टेम की रोटियां के भी लाले पड़ ज्यां। अर कुछ ना है आगे पढ़ण में, जितना नुकसान होना था हो लिया, इब आगे और नुकसान हम ना होण दें। जेठ जी, पढ़ाई मैं अपने दम पै करण लाग रही हूँ अर आगे भी अपने दम पै करूंगी, थारे पै एक आना कोनी मांगू। हाँ भाई, थाम अपने राजी, हम अपने राजी। अर मधु की पढ़ाई का सारा खर्चा मैं करूँगा, थामने इस बात की चिंता करने की कोई जरूरत ना है। कृष्ण, इब तो ठीक सै बेटा, इसनै मधु नै पढ़ावैगा, जनक अपणा दम पै पढ़ावैगा। थमनै फालतू कोई खर्चा ना करणा, थम इतना खर्चा करियो जो पहले करया करदे। हाँ ठीक सै, मैं भी देखूंगी मैडम कित्ते डीएम डीसी बणेगी। चलो जी। बेटा जनक, ईब तन्नै यो खेती के पैसे भी ना लेण दें। अर इसी हम खेती करां हां, किमे खास बचणा भी नहीं। कोई ना बाबू, मैं आढ़ती धोरै कर्जा ठा ल्यूँगा। अपणे दिहाड़ी मजदूरी करके तारी जाऊँगा उसका धीरे धीरे। अर माँ, जब बात बण गई तो जिंदगी भर का सुख हो जाएगा। सुणा भाई जनक, क्यूकर आणा होया? भाई, किमे पीसां की जरूरत पड़गी। पीसे जरूर द्यांगे यार तन्नै, तू मेरा पुराणा यार है, जब तै धंधा शुरू करया है, जब तै साथ ना छोड़्या है तन्नै, तेरी मदद जरूर करूंगा। बता कितने पीसे चाहिए? भाई, इब तो फिलहाल 50,000 की जरूरत सै, बाकी बीच में पड़ती रहगी तो फेर आणा पड़ेगा भाई। पर तन्नै कड़े जरूरत पड़गी? भाई, तेरी बोड़िया यूपीएससी की तैयारी करण लाग रही है, उस खातर चाहिए हैं। वाह रै जनक, ब्याह पाछै तू अपणी बहू नै खुद पढ़ावै है, अर वा भी यूपीएससी। कमाल का माणस है भाई, इसा जिगरा तो किसे किसे माणस में होवै सै। तेरी मदद जरूर करूंगा मैं। अर और सुण, इन पीस्यां ब्याज भी नहीं ल्यूं तेरे तै। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा। अरे यार, तू तो बढ़िया काम में मन्नै भी भागीदार बणाण लाग रह्या है, इस तै बढ़िया और के बात होवैगी? ले, 50,000 तो मेरे धोरै हैं, ले। अर सुण, आगे जरूरत पड़े ना तो बता दिए बेझिझक। ठीक सै भाई, होगी। राम राम। राम राम। मैं न्यू कहूँ थी, ये पिलसण आले पीस्यां में तै खर्चा खातर पहले ही राख लिए रुपये धोरै। क्यों? क्योंकि जब बड्डी बहू नै बेरा पट गया हमनै पिलसण मिली है, तो वा सारे पीसे ले लेगी। या भी ठीक है, ले मैं 500-700 रुपये अलग काढ लूँ। बुड्ढा बुड्ढी, पेंशन ले आए होगे ना? ल्याओ, सारी पेंशन मेरे हाथ पै धरो। बेटी, इनमें तै 500-700 रुपये राख लूं, माणस धोरै थोड़े बहुत पैसे होणे भी चाहिए। ना ना, तमने एक भी रुपया ना राखणा। जब तमने जरूरत हो, जब मेरे तै मांग लियो। धोरै राख कै ना बेरा तम कित खराब करोगे रुपया नै। ल्यो, रुपये द्यो, द्यो। ठीक सै, हर महीने रुपये मेरे तै न्यूए पकड़ा दिया करो। ठीक सै बेटी। बेटी, मांज दिए बर्तन? हाँ माँ, मांज दिए। ठीक सै बेटी, इब पढ़ ले। हाँ माँ, बस इब पढ़ूंगी। अच्छा, न्यू क्यूकर पढ़ लेगी? मैं भी देखूं। आ! क्या हो गया? आ, माँ। क्या हो गया? गुंजन, घणी चोट तो नहीं लगी? माँ, या मेज की कोण लाग गई मेरै। खड़ी हो। तू खड़ी हो, म्हारा सहारा ले, भीतर चल। आजा। चल, आराम कर ले, भीतर चल के। पर माँ, वो लत्ते पड़े थे, उन्हें कौन धोगा? एक लत्ते मधु धो लेगी, तू चल भीतर। हाँ गुंजन, मैं धो लूंगी, तू भीतर चल। चल बेटी। स्याणी, कल तेरा पेपर है ना, किसी की तैयारी है? जी, तैयारी तो बढ़िया कर राखी मन्नै, बाकी भगवान मेहर करेगा। भगवान सारी मेहर करेगा, माड़ी थोड़ी करेगा अपणे गेल्या। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, काल थोड़ा टाइम तै उठ लियो, टाइम पर पूंचणा पेपर देण। हाँ, काल तो अलार्म लगा के सो जाइए, अर गेल्या मन्नै बिठा दिए अलार्म बाजे जब। ठीक है जी। अपणे सारे कागज बैग में घाल लिए, कदे एक आधा कागज भूल जा। ना, आप चिंता ना करो, मैं इबे बैग पैक करके धर दूंगी। ठीक सै। ठीक। मेरे होते हुए मधु क्यूकर पेपर दे लेगी तू? म्हारे बराबर की बणन की सोच रही है के? या सोच तो तेरी सोच ए रहेगी, हकीकत कोनी होण दूं। हेलो। हाँ, बोल। न्यू करिए, आते हाण नींद की गोलियां का पत्ता लेके आइए। नींद की गोलियां तू के करेगी? तू बस ले आइए, बाकी काम मेरा है। ठीक सै, तू कहवै तो ले आऊंगा। पेपर देण तो तू जब जागी ना, जब तड़के तू उठेगी। या होगी मधु की खुराक तैयार। मैं भी देखूं मधु क्यूकर पेपर देण जागी। इसने पिए पाछे दो दिन खाट में तै ना उठे। या दूध में के मिलाण लाग रही सै? जरूर किमे न किमे गड़बड़ करेगी। वो भी तड़कै मधु का पेपर सै। हेलो, हाँ माँ, राम राम। तू ठीक सै? हेलो माँ, नेटवर्क में इशू है, बाहर आके बात करूँ मैं। हेलो। सारा सामान घाल लिया ना? एक बार फेर चेक कर लिए, कदे किमे भूल गई हो। हाँ, इब घाल लूंगी। सुबह तो तकाजा घणा हो जाएगा, तावळ तावळ में ना घाल्या जागा। ठीक सै। मधु, ले तेरा दूध, पी ले। ले जनक। ले आ भाभी। आज ये किस तरह मेहरबान होगी? आज या दूध गरम का क्यूकर लेके आ गई? और दिन तो मैं दे के आया करूं। अरे, इसने बेरा लाग गया तू IAS बनने वाली है। बेरा कोनी इसका भी। आज तो सिर भारी भारी सा हो रहा है। उस मधु का काम बांध के ना नींद भी बढ़िया आई। हाय गुंजन, ये तेरा उठण का टेम सै? देखिए, 12 बज रहे सै। 12 बज गए? मधु उठ ली के? ए, वा तो कदे की उठ गई जनक, अर वा पेपर देण गई। वा जल्दी उठ ली थी आज? हाँ, वा तो उठ ली थी, उसका तो पेपर था, पर तू ए ना उठी। यो चाला होया क्यूकर? वा इतनी जल्दी उठ ली अर मैं इब उठी हूँ। कदे दूध मन्ने तो नहीं पी लिया? तेरे वर्गी स्याणी कई जगह तै कट्या करे। जो माणस दूसरे खातर खड़े खोदे ना, उसमें सब तै पहला वो ही पड़्या करे जिसने वो खड़ा खोद्या हो। ना मिल रहा के रिजल्ट? बस जी, 1 मिनट। स्याणा, मेरा सिलेक्शन हो गया, IAS officer बन गई मैं। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र सै, इन गरीबां की सुण ली। क्या हो गया रे? क्यूकर खुश हो रहे हो? माँ, IAS officer बन गई मैं, रिजल्ट आ गया। अच्छा है। मतलब बेटी, जो तू चाहवे थी, वो मिल गया ना तन्ने? हाँ बाबू। हाँ बाबू, बहुत बड़ी सरकारी नौकरी मिली है मधु ने। हे भगवान, तेरे देर जरूर सै, पर अंधेर कोनी। मेहनत का फल सब ने देवे। के हो गया माँ? किसा भगवान ने याद कर रहे हो? सब ठीक ठाक तो सै ना? बेटा, मधु ने बहुत बड़ी सरकारी नौकरी मिली है। मतलब IAS बन गई? हाँ भाई, भगवान ने सुन ली। बढ़िया हो गया ये तो। मधु, तन्ने बहुत बहुत शुभकामनाएं, तेरी मेहनत सफल होगी। हाँ बेटी, जब तै कहा करे अक मेहनत कदे बेकार नहीं जाती। ना तो संसाधन थे, ना ब्योंत था, फिर भी इस बेटी ने अपनी मेहनत कर कर अपना मुकाम हासिल कर लिया। मधु बेबे, मन्ने माफ कर दे, मैं हमेशा तेरी तरक्की तै जलती रही। मन्ने हर बार यही कोशिश करी कि तू आईएएस ना बण पावै, पर जो राम जी नै मंजूर था, वो ही होया। बेटी गुंजन, ऊपर आला सब देखै है। जब तू मधु के दूध में नींद की गोली मिलावै थी ना, मन्नै देख लिया था, अर आगे बदल दिया, वो नींद की गोली आला दूध तू पीगी। ज्याए तै तू 12 बजे उठी थी दिन में। अच्छा माँ, गुंजन नै इतनी दिक्कत थी मेरे तै? गुंजन बेबे, हद है तेरी भी। मधु, उस टाइम पे म्हारी अकल पे पत्थर पड़ गए थे। मैं न्यू भूल गई थी कि तू भी म्हारी अपनी ही है। जब तेरी तरक्की होगी तो भी म्हारी ए तो तरक्की होणी थी। अर बोड़िया, हम म्हारी छोटी सी नौकरी के घमंड में सदा ए रहे। हमने सोचे कदे थाम म्हारी बराबरी ना कर ल्यो, लेकिन तेरा आईएएस बणने तै तो म्हारा बोझ हळका ए होणा था, लेकिन या बात कदे मेरे दिमाग में ना आई। हाँ भाई, इब आगी थारी समझ में? हाँ बाबू। तो फिर कसम खाओ, आज के बाद तम घर में किसे के साथ बुरा बर्ताव नहीं करोगे। कोनी करां बाबू। कोनी करां बाबू। ठीक सै, तो इब छोटी बहू के अफसर बणन की खुशी क्यूकर मनाओगे? मिठाई मिठुई ल्याओगे अक न्यूए टपाओगे? चल भाई कृष्ण, दोनों जणा चाल के मिठाई ल्यावां। आ जा भाई, चल। ठीक है, शाबाश, लियाओ, जाओ।